स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर दें, शेयर कर दें और चैनल पर नया बानी तो रोज ऐसे न खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर सुपरहिट गाना हाई हिल सैंडल के फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना जान खेलावेली लइका हमार फुल ऑडियो सॉन्ग स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना चूड़ी हरवारे चूड़ी हरिहर पहनाव फुल ऑडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर हनुमान चालीसा फुल वीडियो सॉन्ग अपनी धुन के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना ये कथा है शिव धाम की फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना सावन में वीडियो बना रही हूँ इंडियन ऐप चला रही हूँ फुल ऑडियो सॉन्ग अंतरा सिंह प्रियंका के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह व कविता यादव के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा मेड़ छाटवा। आप सभी के बता दी कि ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ये गाना के आप सभी के बीच में जल्द ही निरहुआ एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर जाई। आठवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर गाना इधर आने का नहीं फुल वीडियो सॉन्ग अक्षरा सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 4 मिलियन यानी 40 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। नौवा और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना मौगी खेले पबजी फुल वीडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के मात्र 2 सप्ताह में 51 मिलियन यानी 5 करोड़ 10 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। तो आज की वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बनी तो रोज ऐसे खबर देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।